मन खा डरही बेटा। अब ते खुश हस? अरे कहाँ मर गेव रे साले हो? सगा मन जाबो कहत हे। अरे जल्दी आओ ना बे। हाँ बाबू, आत हँव। अबे आ बे। हाँ बाबू। अरे, अरे। उठा बे। देख के नी रेंगे सकस बे, सगा मन ऊपर झपा गेस। अउ यहाँ का हे रे? हैं? सरी गोबर ल चुपर डरे हस। चुपरे नइ हँव, भैंसा पूछी मार दिस। इही त मोर बड़े बेटा हे राधे, एकरे बर लड़की चाही। अच्छा, अच्छा, का काम करथस बाबू? खेती किसानी। एमए त पढ़े होबे ना? नहीं। त का 10वीं पढ़े हस? नहीं पढ़े हँव। हैं? पांचवी पढ़े होही। अरे त चौथी, पांचवी कुछ तो पढ़े होबे। अरे ये का पढ़ही साले ह? स्कूल ले भाग भाग के गिल्ली डंडा खेले, अंगूठा छापे, अंगूठा छाप। ये मोर मंझला बेटा हे, उधो। ये पढ़े हे एमए। ए का करथे? शिक्षा कर्मी हे, 6000 तनखा हे। अभी कहाँ पोस्टिंग हे? इहिचे हे। पहिली वो बस्तर के कांकेर डहर रिहिस हे, बड़ मुश्किल में ट्रांसफर करवाए हँव। 10,000 मांगिन, देंव साले ला। त एकर बिहाव होगे? एक झन लड़का घलो हे, एकर बारे में झन सोचा। हैं? ये मोर छोटे बेटा माधो हे, चपरासी हे। चपरासी हे? तब तो एकरे बर बात चलाथन, हाँ, हैं? चला ना। मोला पहिली ले मालूम रिहिस हे मैं चुकुल में जाहूँ कहिके। पहिली लड़की वाला मन आइन तेला उधो झटक लिस, अब दूसर लड़की वाला मन आइस तेला माधो पुदक लिस। त मैं का घंटा हलाओं मंदिर म? ते चिंता झन कर भैया, पहिली तोर होही, ओकर बादेच मोर होही। का हे रे? बिहाव बे। बने असन विचार कर ले सगा। हाँ। हमन अभी भी चपरासी बर अपन लड़की दे बर तैयार हन। अरे मैं अइसनेच बुढ़ा जाहूँ का रे? रोवा देव ना टूरा ला, हैं? एमा का कमी हे? वाह, हमर बेटी ह 10वीं पास हे, हम अंगूठा छाप ला कइसे दे देबो? अरे राह ना बे, देखव जी, ये पढ़े लिखे नइ हे, फिर हमर घर म कोई कमी नइ हे। अतेक बड़ जान घर हे, अउ 50 एकड़ खेती हे, अउ पूरा इलाका म एकर जोड़ के कोई किसान नइ हे। किसनहा अउ सरकारी नौकरी म फरक होथे कि नइ होय? हैं? चपरासी बर मंजूर हे त बोल, नहीं तो जाथन हमन। अरे, अरे, एला देना हे दव, नहीं जा साले हो। हाँ, हाँ, जाथन। चल बा, उठ। हमर बेटी कोनो बुढ़ावा थोड़ी ने, चल। वाह रे, पढ़े लिखे हो, साले। कइसनो करके मनाए नइ रितेस ओला, हड़का के भगा देस। मैं जात हँव। कहाँ जात हस बे? मैं जात हँव। हैं? का होइस बेटा? मैं जात हँव। कहाँ जात हस गा? मैं जात हँव। ए टूरा ल का होगे गा? ए दई, ए तो सही म जावत हवय। मैं जात हँव। जात हँव, जात हँव कथस, कहाँ जात हस बे? मैं बम्बई जात हँव। माधो। हाँ भैया। भैया सहीच में जात हे का रे? ओकर हिसाब किताब देख के ओसने लागत हे भैया। माधो। हाँ भैया। भैया काबर जात हे रे? काबर जात हस भैया? मैं सुने हँव, उहाँ आदमी रातों रात करोड़पति बन जाथे। बम्बई जाहूँ, पइसा कमाहूँ, फेर देखथँव, साले टूरी वाला मन मोला कइसे मना करही। एक झन ला कोन कहय, दौरी फांदे के पुरती लाहूँ, मैं जात हँव। बेटा रे, बेटा, झन जा बेटा, झन जा रे, झन जा बेटा, झन जा रे। मोर दुलरवा बेटा, झन जा रे। मोला झन रोक दाई, मोला जावन दे वो। तड़स बेटा रे, सहर म गंवा जाबे रे। त मैं का करँव दाई, तुमन त मोर बिहाव नइ करात हव। होही बेटा, होही रे, धीरज धर बेटा, धीरज धर रे। दाई वो। अरे चुप रह ना वो, तोर बाप मर गे तइसे रोवत हस। मोर बाप ला झन उठा। दाई। अरे राह ना, अरे चुप कराओ। साले गम्मतिया हो, चार दिन भूख मरही त खुदे लौट आही। मैं जात हँव। त जा ना बे, कोन ला डरवात हस? जा। मैं मजाक नइ करत हँव, मैं सही में जात हँव, मैं जात हँव। जात हँव, जात हँव कथे, जास काबर नहीं बे? रक्षाबंधन म घलो नइ आवस का भैया? नइ आवँव, मैं जात हँव। सही म चल दिस जी। मैं तो मजाक समझत रहेंव, ये सही म चल दिस यार। सही म चल दिस। भैया जात हे रे माधो। लौट के देखही भैया, लहुट के नहीं देखत हे रे। हमन ल खिसियावत रहेव, अब तुमन कइसे रोवत हो? नहीं वो, रोवत नहीं हों, आँखी में कचरा चल दिस, तेला हेरत रहे हों। अरे राजेश, साले कहाँ जात हस बे? तोला काय बे? जात हों। अरे बैग ला धर के कहाँ जात हस बे? चतौरी धराए बर जात हों। तोला काय बे? हैं? ए राधे, सुन ना। बैग धर के जात हस, त माने पक्का आन गाँव जात होबे। तोर तो बिहाव नहीं होय हे, तोला ये भी नहीं कह सकों कि ते ससुराल जात होबे। कइसे कोदू आदमी हस बे? साले बिलई सही मोर आड़ मत काट। एक तो पहिलीच ले मोर दिमाग खराब हे। मोला पता हे, आज तुम्हर घर में सगा मन आए रहिन हे। अउ मैं तो ये भी सुने हों कि ओमन तोला कचरा बरोबर तिरिया दिन। अउ तोर छोटे भाई ला पसंद कर लीन कहिके। ओकर बिहाव लग गे का रे? हाँ, ओकरे बिहाव के नेवता दे बर ते ममा गाँव जात होबे। अतेक कोचकत हस त सुन बे साले चोखे, मैं बम्बई जात हों, बम्बई। बम्बई? ए, राधे, राधे, बम्बई काबर जाथस बे? बिहाव करे बर बे। मोला अइसे लागथे कि तोर भाग में बिहाव नहीं लिखाय बे। मैं कहिथंव कि कुसियार ला ते चुचर चाहे कोनो चुचरे, ओकर मिठास कम नहीं होय। तोला कुंवारी नहीं मिलत हे त कोनो लइकोरी संग कर ले न बे। साले, तैं का समझथस बे? मोर भाग में बिहाव नहीं लिखाय कहिके। बेटा, बम्बई ले अइसे टूरी ल बिहाव करके लानहूं कि तोर आँखी ह चकचका जाही। ये मोर चैलेंज हे, मोर चैलेंज हे। अरे मोर चैलेंज हे त डिड़ मा मरबे डिड़ मा। अउ कहूँ तोर बिहाव होगे ना, त मैं अपन एक डहर के मेछा ला रोकवा दूहूं। हाँ, ए मोर पक्का चैलेंज हे कि मैं अपन एक डहर के मेछा ला रोकवा दूहूं। घुस भैया, मोला जान दे, मोला जान दे भैया। ए, देखत नहीं हस, भीड़ हे। कहूँ चो बैठा लो भैया। ऊपर जा, ऊपर जा, ऊपर जा। जाओ, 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 जाओ। ए, चलो, आगे बढ़ो। ए, ए, टोपी, ए, टोपी, आगे बढ़, आगे बढ़। कुछ खोना है, कुछ पाना। कुछ खोना है, कुछ पाना। कुछ खोना है, कुछ पाना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। जब तक ये सांस चलत है, सुख दुख के पैडगरी मा हमला हे चलते जाना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। कुछ खोना है, कुछ पाना। मोर सपना के रानी कहाँ तैं दरस देखा दे मोला, देवी बरोबर पूजा करहूँ दिल म बसा के तोला। मोर सपना के रानी कहाँ तैं दरस देखा दे मोला, देवी बरोबर पूजा करहूँ दिल म बसा के तोला। सुम्मत के घर कुरिया मा फर फरही फुलही जिहाँ मया, तोर संग हे जीना मर जाना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। कुछ खोना है, कुछ पाना। कुछ खोना है, कुछ पाना, कुछ खोना है, कुछ पाना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। जब तक ये सांस चलत हे, सुख दुख के पैडगरी मा हमला हे चलते जाना। हाँ, हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। कुछ खोना है, कुछ पाना। साहब, इसी ने मारा पत्थर से। पकड़ो साले को। मोला काबर धरत हो साहब? मैं तो पथरा हटात रहेंव, मैं नहीं मारे ओला। बहुत दिनों से छका रहा था साला। ले चलो साले को, चलो। एला मैं नहीं मारे। ले चल। अरे मोला काबर धरत हो साहब? चलो अंदर साले को। चल। कुछ नहीं करेंव साहब, तोर हाथ जोड़त हंव साहब। साले। ए साहब। साले झूठ बोलता है साले। मैं कुछ नहीं करेंव साहब। ये 11 लोगों को मार डाला। डाल साले को अंदर। मैं कुछ नहीं करेंव साहब। ए साहब, साहब। रात पर सोए हुए लोगों के सिर को पत्थर से तोड़कर पूरे मुंबई में सनसनी फैलाने वाला कुख्यात पत्थरमार गिरफ्तार। Serial killer arrested. अंधेरी रातों में मुंबई के फुटपाथ पर पत्थर से सिर फोड़कर अब तक 11 लोगों की हत्या करने वाले कुख्यात पत्थरमार को पुलिस ने रंगे हाथों गिरफ्तार किया है। देखिए, ये बहुत ही कुख्यात पत्थरमार सीरियल किलर है, जिसने पिछले एक साल में महाराष्ट्र में 11 खून करके दहशत फैला दी है। इस सीरियल किलर का नाम राधे है और ये छत्तीसगढ़ का निवासी बताया जा रहा है। मैं पथरा ला हटात रहेंव त एमन मोला धर लीन हे। मैं काकरो खून नहीं करे हंव साहब, मैं काकरो खून नहीं करे हंव साहब, मोला छुड़वा देव साहब। ये राधे के फोटो ला टीवी में बार बार काबर दिखावत हे? दाई, भैया ला पुलिस गिरफ्तार कर ले हे दाई। काबर रे? भैया, भैया, बम्बई में 11 झन ला जान से मार डरे दाई। टूरा के बिहाव नहीं होइस त दिमाग फिर गे, बइहा गे तइसे लागथे। नहीं, नहीं, मोर राधे काकरो खून नहीं कर सके। ये झूठ है, ये झूठ है। ये सच है मिलॉर्ड। इसी खतरनाक मुजरिम ने 11 मासूम लोगों की निर्मम हत्या की है और रंगे हाथों गिरफ्तार हुआ है। 4 दिसंबर को मोहन नाम के जिस व्यक्ति की इसने पत्थर मार के हत्या की, उसके एक नहीं, अनेक चश्मदीद गवाह हैं मिलॉर्ड। मैं उन्हें अदालत में पेश करने की इजाजत चाहता हूं, your honour. इजाजत है। सच सच बताओ, क्या यही वो मुजरिम है जिसने मोहन की हत्या की? हाँ साहब, यही वो आदमी है जिसको मैंने हत्या करते हुए देखा था। जज साहेब, हा तो माणूस, यही हत्या केली आहे। हा साहेब, हाच माणसे हत्या करिस हे। 14 फरवरी, 21 मार्च, 23 मई। वकील साहब, आज फैसला हो जाएगा? हाँ, हो जाएगा। का फैसला होही साहब? जज साहब सुनाएंगे, आप लोग उधर जाके बैठो। जाओ, पीछे जाके बैठो, जाओ। दोनों पक्षों की दलीलें, गवाहों के बयानात तथा अदालत में पेश किए गए सबूतों के आधार पर यह अदालत इस नतीजे पर पहुंची है कि मुजरिम राधेश्याम साहू वल्स शिवचरण साहू, ग्राम सैगोना, छत्तीसगढ़, ने ही 11.5 आदमियों का कत्ल किया है। लिहाजा यह अदालत मुजरिम राधेश्याम साहू को इंडियन पिनल कोड दफा 302 के तहत फांसी की सजा सुनाती है। To be hanged till death. नहीं जज साहब, जज साहब, मोर बेटा खून नहीं कर सके। एला छोड़ दो जज साहब, मोर बेटा ला छोड़ दो जज साहब। राधे। बाबू, मोला बचा ले बाबू, बाबू, मोला बचा ले बाबू, मोला गाँव ले चल बाबू, मोला गाँव ले चल बाबू। मैं तोला कुछ नहीं होन दंव बेटा, तैं घबराबे झन। बाबू, मोला गाँव ले चल बाबू। राधे, मैं तोला कुछ नहीं होन दंव। राधे, तोला कुछ नहीं होन दंव। राधे। रे मनवा रे, मनवा रे, रे मनवा तैं पोंछ ले आंसू, ढांढस कोन बंधाही। मान ले बात ये सारे जगत के, जौन आही तौन जाही। रे मनवा तैं पोंछ ले आंसू, ढांढस कोन बंधाही। मान ले बात ये सारे जगत के, जौन आही तौन जाही। राजा हो चाहे फकीरा, छोड़ ये तन के पिंजरा, सब्बो ला परही जाना। हाँ रे संगी, जीवन के खेल पुराना। कुछ खोना है, कुछ पाना। Oh my God! Rani, what happened, Rani? क्या हुआ? Easy, baby, easy. Leave me! Oh. Don't touch me! You have drunk too much. So what? Don't touch me! Bye! Bye.